राधे राधे दोस्तों, नमस्कार। वेलकम टू स्पार्कलिंग गोल्डन ओशन चैनल। आप सभी का हमारे स्पिरिचुअल और मोटिवेशनल चैनल में हार्दिक स्वागत। आज हम कनकधारा बीज मंत्र चैंट करने जा रहे हैं। तो मंत्र कुछ इस प्रकार से: ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपते वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं व्रीं
क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं
सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदं सर्वजनं मे वशमानाय स्वाहा। राधे। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच।